ल पूछही। अउ कतका कन तोर धन हे कहिके नइ पूछय। नइ पूछय। पूछथे भला? नहीं, नहीं, नहीं। हाँ। का ए? बाल बच्चा मन का भगवान बढ़िया राखय, लोग लइका, नाती पोता ला। हाँ। है ना? हाँ। अब हम तो पहिली शुरू दुख पाएन, दालिद पाएन, जउन भी पाएन, तभो सालिक राम ही। हाँ, हाँ। हाँ। अब ए हा जियत हन तेकर ला हो गोठिया लेन, ते कहाँ हस, मैं कहाँ हँव? ये जबान के मीठ ह संसार में हे। अब चिन्हे न जाने, देख ले बता। बता भला, ते तोला मैं नइ देखे हँव, न मोला ते नइ देखे हस। सही बात हे दाई, ओ, हाँ, बढ़िया। लेकिन सूरत ला जरूर ये मैं मोबाइल नंबर में देखत होबे। हाँ, अउ वइसे त कबे त तोला मैं नइ देखेंव, मोला ते नइ देखे दाई। हाँ, हाँ। हाँ। बढ़िया हे दाई, मस्त हो। कै झी लोग लइका हो दाई? मोर? हाँ? 10 पैली चउर ह नइ पूरे दाई, ततका कन हे। अरे। हाँ। बढ़िया हे दाई, मस्त हो। चार बेटा हे। हाँ। आठ नाती हे। ओ। अउ आठ पंथी हे। अउ टूरी नइ गनँव। हाँ। हाँ, भारी अकन संतान हे दाई मोर। ददा रे। हाँ, वो मन ह छिंदौली में रथे, अउ मैं ह मइके के चीज में बमबुड्डी रथँव। अच्छा। हाँ, तो ये लइका मन ह दुलार खोजथे, बातचीत ला, मस्त गोठिया न दई, अइसे कहिके आथे बइठे ला। हाँ। बढ़िया हे दाई, मस्त हो। अब गोठियाथँव, अउ मीठ में संसार आथे दाई, अउ करू कसम कोई नइ आवय। कोई नइ आय। दुश्मनी में कोई संग नइ देवय। अमृत रूपी बचन हे, संसार हे। रोज कही, "चल न दई, हमर घर खा लेबे," कहिके। हाँ, हाँ। ना भई, तब खवई हे, जबान सही मीठ संसार में नइ हे। कोई नइ हे। अउ खाबे ना ते ह, खाबे ते उही खवई हे। आज बर खाए काल अटा जाही। अउ ये जबान जियत भर ल माड़े रथे। मीठ बोलबे तहू माढ़े रही, अउ करू बोलबे तहू माढ़े रही। हाँ। नहीं? हाँ। एक काल सा जाथे दुनिया म, नाम जाथे के बदनाम जाथे। ना। दू ले कब ज्यादा नइ जाय। हाँ। हाँ, वो जो फलाना बढ़िया रहिस ओ, वो दे दे अच्छा रहिस ओ, दाई हरो, अइसे हे ना? ना भाई। हाँ। हाँ। अउ नाव हो जाथे, का नाव रहिस ओ, फलाना।